Hello, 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 hello. कइसे लस खाय कस लागथे वो? तुमन हाँसथव वो, नी जानो। इहाँ रोज रोज के नचई म हमर इहाँ आधा सीसी हो गे। तुमन काला जानो, फोन वीडियो करे ल थोरे होही। काला वीडियो करत हस सुमित्रा? हैं, ए दाई, मैं खुद लस खा गेंव। अरे भड़भड़ा साला हो, तुमन ला एको कनी कहीं बजाय नी आय रे। आज हमन काय मनाथन? गुरु घासीदास बाबा जी के जयंती मनाथन। साला हो, तुमन ला कहीं बजाय नी आय। सन्ना ना नन्ना नन्ना ना हो नन्ना। साला अतका नी आय रे, सब्बो ल सिखाय लगही तुमन ला रे। जतके रोजी ओतके काम, रघुपति राघव राजा राम। मर जाव रे सारा हो। ते तो मर जात हस रे बंजारे। ते तो सतनाम के नाम से कलंक हस। अरे ते कहात हस तेला तो सुनत हों का रे? ए, काय फूल दे हे रे? ये तोर अउ मोर ब्रेकर हे, ते ओती रबे, मैं एती रब। मोर ओराम दे हे, तोराम दे हे, फूल दे हे ती। अरे, हाँ। जतका बेर के आ, ततका बेर के मार लफर लफर, लफरहा मिट्ठू कस मारत हस। एक बात तोला पूछथों रे। कइसे? अरे, जतका ये माता मन बइठे पहिली देख। हाँ। हई, ये जतका माता मन हे, जतका दीदी मन बइठे, ये मन कोन हरे? ये मन काकर समान हे? तोला पूछथों। हे गुरु घासीदास बाबा, एला भख ले लेतेस। वाह। ए काकर समान हे, तेला नी जाने। तोर पाँव परत हों ददा, 18 दिसंबर के आत ले टूरा ल जिंदा मत रख। ते मोर मरना ल खोजत हस। अरे तोला पूछेंव रे, ये जतका बइठे हे, ये जतका माता मन, दीदी मन, ये मन काकर समान हे कथों जी? ए मन हा इकर गोसइया के समान। अरे, हैं? तोला वइसने थोड़ी ना कहत जी। कइसे कहत हस? अरे मोर कहे के मतलब कि एमन काकर समान हे कहिथों का? एमन हा, एमन कोन कोन जाथे रे, एकर नाम ला लिख तो रे। हाँ, सब नाचा के पइसा लिही मन दिही। एमन हो सकथे। का? लोगिन होथे का? अरे ओतका ल महूं जानथों रे। फेर तोला कइसे बताओं? अरे मोर कहे के अइसन मतलब हे जी। अरे एमन का के समान होथे, का के स्वरूप होथे कथों का? मैं नी जानों ददा ओला। नहीं जानत? जतके जानथों, ओतके ल बताथों मैं। हाँ। ते नहीं जानत का? मैं बताओं? सुनबे? कोन ला बुलाथस वो? अरे वो तोला नहीं कहत रे। मैं मोला कहत का? ते मार गारी खवाबे त अइसा लागत। हाँ। अरे मैं बतात जी, मोर बात ल ते सुन। हाँ। ये जतका ये माता, ये जतका दीदी मन बइठे ना, हाँ। ये मन कोन हे जानथस? कोन हे गा? इही मन माता पार्वती के समान हे मोर भाई। ए में टेबल डार, मोर बेस खराब हो गे आज। हैं, ए मन कोन हे? इही मन माता पार्वती के समान हे। पार्वती के समान हे? दादा। पाँव परत हों पार्वती मैया, खड़ा हो गे बने करे दाई। पाँव परत हों, आशीर्वाद देना माता जी। बढ़िया हे पार्वती मैया। बने हे ना? अउ सुनत हस? ये तोर पीछू डहन ला देख। हाँ, ये देखत आगू तो ज्यादा नहीं दिखत हे। हाँ, मुचुर मुचुर करत हे मन, ये दे, दे, दे। हाँ, हाँ, हाँ। ये मेर बइठे हुए चौरा म बइठे। हाँ, हाँ। ये मन कोन हे जानथस रे? जेब में हाथ ला डाले, मैं समझ गेंव मन काय करत तेला। काय करत? नहीं कहा। तै मन कोन? कोन हे गा? अरे इही मन तो शंकर भगवान हे रे। इही मन शंकर भगवान। कल्लई हे शंकर भगवान हो तुहन। पाँव परत हों ददा। एती शंकर भगवान मन हे, यहाँ दे चौरा में दंग दंग ले बइठे हे। अउ एती पार्वती मैया मन हा, यहाँ दे कैमरा हमर सामने में आही कहिके कारपेट में बइठे एक साल कर लो। ते कहीं पागल अगल हो गे का रे? कइसे हो गे? आज भट्टी बंधे के गोली खा दे रहे का? नहीं खाओं बे, मोर आवाज खुद इसने गोल हो गे। अरे, हैं? ये मन कोन हे? माता पार्वती। हाँ। अउ वो मन कोन हे? शंकर भगवान हे, शंकर भगवान। सब समझ आ गे भैया। हाँ। मगर एदे मन कोन हे गा? कोन एदे मन हा? एती इतनी इच्छे रे। एदे मन कोन हे? इदी मन हे, इदी मन हे। ते नोनी अस कि बाबू अस? हैं? नोनी हे, इहाँ जनसंख्या कम हे तइसे लागथे। हाँ, वहा दे जर धरे हे, वहा दे। ते काबर वहाँ मुँह ल तोपथस वो? वहा दे हमर गणेश भगवान। उला कथों गा कोन हरे के? अरे उही कोन हे, नी जानस रे? हाँ। अरे उही दे देख, कुटुर कुटुर देखत काजर लांजे, उही गणेश भगवान हे रे। ते काबर मारथस बैरी? वो गणेश भगवान हे। अरे वो गणेश भगवान हे। ए, वो तो एक कन घुच ना वो, एती ल भसको थोड़ा। हाँ। चल मोर कोत ला देख, लुक एट मी। एकन मुड़ी ला अइसे निहारो ना। भैया। हाँ। सब बात बने बने। कइसे होगे? मगर एक बात मोला समझ नइ आत हे। अब वो गणेश भगवान हे, तोला का बात समझ नइ आय रे? मोला समझ नइ आत तो राजेंद्र भैया ल का समझ आही? त कइसे होगे? ओकर चोटी मुसवा के ते को। अब चोटी मुसवा ल देखे ला हते। रोगहा अलकरहा अलकरहा जल्ला मारथस। अरे वइसन गणेश भगवान नइ कहों जी। त अरे ओकर कहाँ चोटी मुसवा रही गा, तोला पूछथों। ओ बगर चोटी मुसवा के हो। अरे वइसन नइ कहत हों गा। हाँ। अरे वो हा गणेश भगवान के स्वरूप हे जी, ओकर कर थोड़े चोटी मुसवा रही गा। मतलब ओकर कन नी रहे का? मोदक खाय ल गे होही का ना भाई? आज 18 दिसंबर हरे, हमर गुरु घासीदास बाबा जी के जयंती मनात हे। हाँ। त उहाँ प्रसाद पसर भर ले बर गे होही का? है नी? बने, कोई बात नहीं, गुरु घासीदास के जयंती मनात हन ना, तो बाबा जी के प्रसाद ला खा के ना जीवन भर, साल भर तक कम से कम अमर हो जाबो हमन। ओकरे सेती काय कथों जानथस भैया? काय कथस? अजी एक दंत दयावंत, दयावंत। अउ चार भुजा धारी जी, धारी जी। अउ ओकर मुसवा ला भूंज के खाहूं। अउ झन देबे गारी जी। बने तोला कहीं अच्छा बात ला कहत हे, ते ओकर मुसवा ल भूंज के खाबे तो कइसे करही? ए, वो कहीं करे, हमला काय करे? वाह। अउ बिना मुसवा के रही। अरे, हाँ। मोर कहे के वइसन मतलब नइ रिहिस गा। कइसे गा? ये जतका झन देखेत ना, हाँ। अबे जेन लइका ला कहेंव, हाँ। वो लइका कहबे ता, अरे लइका का होथे? भगवान के रूप होथे मोर भाई। तोला चिन्ह डरे हों देखबे। काली तुंहर घर में जाहूं, केते जर हे तेला पता करे। ते नी जानस गा? कइसे? आजकल ये दुनिया ल देखथो नहीं, एकदम बिगड़ गे। कइसे बिगड़ गे रे? आज हमन गुरु घासीदास जी के जयंती मनात हन, बाबा जी के। मनात हन, 18 दिसंबर मनात हन। मनात हन ना? हाँ। मगर बाबा जी काय कहे, सत के रास्ता में चलना है। चलना है। मनखे मनखे एक समान। मगर आजकल कोई मनखे नहीं समझे भैया। नहीं समझे गा। जानथस, आजकल कोनो सियान कोई लइका ल समझा दिही ना, कोई बात ला नहीं धरे। वो तो खाली लइकच मन के ल धरथे गा, सियान मन के ल धरबे नहीं करे। अरे बात ला कथे रे। बाते ला कहत हों दादा। अरे सुनत हस। जानथस? हाँ। चौक में देखबे ता। कइसे हो जाथे? चौराहा में देखबे ता। कइसे हो जाथे? रोड में देखबे ता। अरे कइसे हो जाथे? खाली हलई। काला रे? जे जगर पाही ते जगर हलई। त काला कथों रे? घर में पाही तब हलई, सूते रही तब हलई, बइठे रही तब हलई। अरे तोला काला कथों रे? साले मनखे देखे ना तनखे देखे। काला कहत हों? काला कहत हस? ओ साला नशा ला कथों गा, गुटखा निकले, गुटखा। का वो विमल। राजश्री विमल? विमल ला कहत हों। अच्छा, उही माखुर ला मिलाए बर हलात रथे तेला। ओला कहत हों जी। अरे वइसने कहे करना। एको कनी तो सियान मन के लिहाज करना चाहिए। करना चाहिए। साला जतके बेर देखथे ततके बेर हलाना चालू कर देथे। हमला भारी शरम लागथे भाई, देखन ते। एक ठन तोला बतात हूँ। हाँ। जतेक बेर होगे ततेक बेर कचर कचर करत हस। कइसे? एक बात बता रे, हमन कोन गाँव म हरे? हमन, हाँ, हमन समुद्र म हन। समुद्र मूत्र म नइ हन। हाँ, मूत्र निकाल बे। अरे, हाँ। हमन हा महासमुंद में हन जी, महासमुंद में। त महासमुद्र कहत हों मैं तो। कोन से पारा म हन? महासमुंद कहत गा। अरे कति पारा म हन? हमन हा? हाँ? हमन हा कति पारा म? ये खुदे भुला गे। एक कन सुरता नइ रहा। हमन नया पारा म हन भैया। नया पारा म हन। अउ काबर आन इहाँ? हमन हा तोर दाई के डौका ल देखे ला। साला काबर आए हन तेला जानत हस? इहाँ बाबा जी के जयंती करे बर आए हन तेला जानत हस? त कइसे कथे मोर दाई के डौका ल देखे बर? ओकर जनम उत्सव म आए हन तेला नइ जानस रे? अजरहच पड़े हस साला। ये आज भगवान कसम चढ़ा दों का कथों? हैं? मोला चढ़ा दे, तोला पूजी दूहूँ इहाँ, बतात हों। एमे नइ चढ़े तेला का। बाबा जी में चढ़तिस नहीं, सही में पूजी देतेंव एला। अरे। हाँ। हमन इहाँ काबर आहन? हैं? हैं? कार्यक्रम देखाय ला। ते नइ समझत भैया? नइ समझे। तोर दाई के डौका ल देखे ला आए हन। सुनत हस भैया? हाँ। हमन शेर गांव से चल के कहाँ हन? महासमुंद में आए। महासमुंद आए। हमर जनम देवइया माँ ल कहाँ छोड़ के आए हन? हमन शेर गांव में छोड़ के आए हन। शेर गांव में छोड़। मगर इहाँ के दाई ददा कोन हे जानथस? कोन हे? एमन हमर कोन दाई हरे जानथस? कोन दाई हे? एमन हमर ना करम के दाई हे भैया। करम के दाई। अरे इही बात ल तोला कहत रहेंव। हाँ। सुनत हस? हाँ। एमन हमर करम के दाई हे। अउ जतका भैया मन बइठे ते मन कोन हे? एमन हा तोर ददा हे। मोरे ददा हे? मोरो हरे कहत गा। अउ वो लइका ल भुला गेस? हैं? वो लइका मन का हे? चल बे, उसने मत कबे। वाह। साला अलकरहा हो जाही नहीं तो उसने। का तोरे लइका हे? अरे वइसा नइ कहा रे। अरे भाई बरोबर हे रे। हैं? अरे जब ये मन माता मन दाई हे, हाँ, हाँ। वो मन हा बाप हे, हाँ, हाँ। त ओकर लइका मन का होइस? हमर भाई होइस रे। हमर भाई होथे भैया। अब जाने? ते राम के समान हे, तो बिल्कुल लक्ष्मण के समान हे मोर भैया। अइसे बात हे गा। सही बात हे मोर भैया। सुनत हस? हाँ, हाँ। अरे हमन जतेक बेर ले इहाँ आहन, ततेक बेर ले आहन जी। हाँ, हाँ। अउ जइसन नहीं तइसन तोर गोठ ला सुनत हों, बतात हों। सुनत हस? मैं कहत रहेंव, जतेक बेर ले आहन अपन, जइसन नहीं तइसन कहेन, हाँ, एक बार कहूँ बनतिस ना, हाँ, त सुंदर भगवान के स्तुति ला कर लेतेन कथों गा। मतलब भगवान के सुक्सी ला कर। सुक्सी ल नइ कहत, तोर मेछा ल पुदक दूहूँ बतात हों। मोर मेछा ल पुदकबे, तोरो ल पुदक दूहूँ। मोर काला पुदकबे रे? मोर काला पुदकबे? तोर सामान ला। काय मेछा ला का? अरे, ओए। तोला बतात हों, हाँ। भगवान के सुक्सी नहीं करना हे। हाँ। अरे, स्तुति करना हे जी, स्तुति। त महूँ कहत गा सुक्सी कर। लगा दों का कथों? अरे, मोर कहे के मतलब भगवान के पूजा करना हे, प्रार्थना करना हे गा। प्रार्थना करना हे। अब जाने? नहीं, नहीं बोलते रे रोगहा। वाह। चल, मैं कहत ते जइसे कर। हाँ, हाँ, ते जइसने चल, दूनों गोड़ ला मस्त अइसे बरोबर रख ले। हाँ, हाँ। अरे, पूजा करे के पहिली के लाखे ना। हाँ। अच्छा, दूनों गोड़ ला बरोबर रख। अबे चपका जही रे। मैं कहत तइसे करबे नहीं, फेर बतात हों। घुंघरू मन चपका जही का? अरे नहीं चपकाय ना जी। चल मैं कहत तइसे कर। हाँ। 100। ये का हे? इही सावधान हे? ये सावधान हे? इही सावधान कइसे गा? कइसे स्कूल में तो नहीं बताय हे रे तोर गुरुजी मन रे? हमर गुरुजी मन इसने पढ़ाय हे। तोर देखे त आज मोर हार्ट फेल होही तइसे लागत। हितेंद्र शर्मा। अच्छा। अरे, ओए। सावधान मतलब अइसे होथे रे। हमन सावधान उसने नहीं करा, हमन विश्राम ला अइसे कर। चल अब कहत हों। हाँ। 20। आज ले नहीं जाने। ते आज ले नहीं जाने का विश्राम काला कथे तेला? तिही त कहेस गा। अउ देख मत बतात हों तो। इहाँ तो नाक ला कटात हस, हैं? हे गुरुजी। ओती काला कहत हस? हे बाबा जी, तोर पाँव परत हों गुरु बालक दास जी के बेटा। ए, नहीं जानों दादा। अरे ओकर पिताजी ए रे। हाँ, पाँव परत हों दादा। हे घासीदास, ये जतका मारत नहीं, एला ऊपर में लेके ते मारबे। बोलो गुरु घासीदास बाबा की जय। मोला बतात रे, मैं ह नरक में नहीं जांव। हैं? मोला नहीं लेगे, ते जाबे, ते ह। मैं नहीं जांव रे, नहीं जांव। त ते नहीं जाबे, त कोन जाही रे? तिही जाबे। मैं नहीं जांव रे, नहीं जांव। त कामे जाबे? ट्रक में जाहूं। काबर दूसर मन के पोल ला खोलथस रे मोर कर? हई? नी कहंव का? जब बने तोला तेक बेर ले कहत हों। अरे भगवान के सुंदर स्तुति ला करना हे, ओकर वंदना करना हे जी। करना त गा। दूनों हाथ गोड़ ला अइसे जोड़ ले। हाँ, तोर गोड़ हाथ ला टोर ले। वाह। अरे अइसे खड़ा होबे। हाँ। अउ चल मैं जइसे कहूँ तइसे ते कबे। हाँ, हाँ। कबे ना? हाँ। चल। ते जिसने करबे तिसने करूँ। करबे ना? जेमे कमाबे तेमे कमाहूँ। तोला ओतेक नहीं कहत। जिसने करबे, तिसने करहूँ। चल। ये देख, हाँ। मस्त ऐसे खड़ा हो जा अउ दोनों हाथ ला ऐसे जोड़ ले। हाँ, जोड़ जाए दादा। जोड़ जा इतना। हाँ। अउ चल, मैं जैसे कहा तैसे कबे जी। हाँ। टूरा के कुछु नहीं हे रे, टूरा के कुछु नहीं हे। ए टूरा फेंका गे। ए टूरा कुछु नहीं। ओए। मोर का जाही रे, माइक के किस हवे? माइक के जाही, तोर का जाही रे बेटा, मैं तो हूँ काली। चल, मैं कहा तैसे करबे। हाँ। अजी जय माँ अम्बे, जय जगदम्बे। अउ जय माँ उमा भवानी वो। अउ बिगड़ी मोर बना दे माता। अउ आए तोरे दुआरी वो। अजी मानुष तन अनमोल हे, अउ दूजा ना मिले बार जी। कहत कबीर जग पहिली, अब पाप के गठरी ला बांधिए। अरे दादेश। हाँ भैया। सुनत हस? हाँ। अरे हमन हा आज ये मानव रूपी जीवन लेके कहाँ हन मोर भाई? ये धरती में हन मोर भाई। धरती में हन ना। आज ये धरती में हमर जनम हो गे, जैसे तैसे चाहे कर्म करन चाहे अधर्म करन, हाँ। लेकिन एक दिन कामे जाबो? इही धरती में जाबो भैया। इही माटी में जाबो। इही गुरु घासीदास बाबा जी के ओकर शरण में जाबो मोर भैया। सही बात लगत हे। सुनत हस भैया, अउ जाबो ता का लेके जाबो जानथस? का लेके जाबो? सिर्फ सिर्फ दो चीज ला लेके जाबो मोर भैया। काय दो चीज ला रे? जानथस? हाँ। एक पाप अउ एक पुण्य के गठरी ला लेके जाबो भैया। जिंदगी में ना धन दौलत, घर दुआर, बीवी बच्चा, माँ बाप, कोई ला लेके नहीं जान मोर भैया। सही बात लगत हे मोर भाई। सिर्फ सिर्फ जाबो ना तो पाप अउ पुण्य के गठरी ला लेके जाबो। अउ ओकर साथ साथ हमर कोन जाही जानथस? कोन जाही का? इही गुरु घासीदास बाबा जी के आशीर्वाद हा जाही मोर भैया। सही बात लगत हे मोर भाई। ओकर से दिन काय कथा जानथस? काय कथा? तोला मोला सबला जाना हे। तोला मोला सबला जाना हे। फेर जाए के तो सच बहाना हे। फेर जाए के तो सच बहाना हे। तोला मोला सबला जाना हे। तोला मोला सबला जाना हे। फेर जाए के तो सच बहाना हे। फेर जाए के तो सच बहाना हे। कोनो ह हाँसत कूदत जाथे, कोनो ह जाथे जवानी। अइसे का? कोनो ह हाँसत कूदत जाथे, कोनो ह जाथे जवानी मा। कोनो ह खेलत कूदत जाथे, कोनो ह जाथे नगरी मा। कोनो ह खेलत कूदत जाथे, कोनो ह जाथे नगरी मा। ये जीवरा के का ठिकाना हे, ये जीवरा के का ठिकाना हे। ये दानिश? ओए। अरे मैं सोचे नहीं रहेंव, तइसन तइसन ते बढ़िया बताएस रे। सुनत हस भैया? हाँ। एकरे सेती काय कथों जानथस? काय कथस? हमर जिंदगी ला मुक्ति पाना हे ना? मुक्ति पाना हे? जतका भी करम करे होबो ना ए दुनिया में आके। हाँ। अपन माँ के कोख ले जनम ले हन। सही बात। मगर अपन माँ के कोख के ना दूध के कर्जा ला नहीं उतार सकन। नहीं उतार सकत हन भाई। मगर कम से कम ना, ये दुनिया में आन ना, तो कम से कम ये धरती माता के कर्जा ला उतार लेथन। अरे उतार लेथन, लेकिन कैसे? जानथस? ओकरे नाम से कथों, एकर से पहले गुरु घासीदास बाबा जी के जन्म जयंती के पावन अवसर में इही बाबा जी के शरण में चल देतेन कथों बाबा। अच्छा, त कैसे जाबो गा? कैसे जाबो जानथस? माटी हे रे, माटी हे ना, माटी हे रे। माटी हे ना। कैसे माटी हे जी? नहीं जानत भैया? नहीं जानों गा। सुनत हस भैया? हाँ। अगर मर जाबो ना, तो इही माटी में समा जाबो भैया। ई माटी में समा जाबो। ए जिंदगी में खाली हाथ आए हन अउ खाली हाथ जाबो। जाबो। सुनत हस? हाँ। हमर जिंदगी में ना कोई सहारा नहीं हे भैया, ना तो माँ हे, ना तो बाप हे, ना तो भाई हे, ना तो धन हे, ना तो दौलत हे। मुट्ठी बांध के आए हन ए जग में अउ हाथ पसारे चले जाबो। चले जाबो। ओकरे सेती गुरु घासीदास काय कहे जानथस? काय कहे? माटी हे रे। माटी हे ना। माटी हे रे। माटी हे ना। ओकरे से काय कथों जानथस? का कथस? ए जेला कहिथे। का कहिथे? ए जेला कहिथे कंचन काया जुच्छा माटी हे ना। जेला कहिथे कंचन काया रे जुच्छा माटी हे ना। जनी अगरतिया भगाए। कोन जनी अगरतिया भगाई, कोन जनी रात पहाई रे जुच्छा माटी हे ना। अरे ये धनेश। हे गुरु घासीदास बाबा, तैं मोला अपन शरण में ले ले बाबा। ए जेला कहिथे, हे जेला कहिथे कंचन काया रे जुच्छा माटी हे ना। जेला कहिथे कंचन काया रे जुच्छा माटी हे ना। कहे मोर सोन के लंका, अजय अमर बहु विश्व विजेता। रावण कहे मोर सोन के लंका, अजर अमर बहु विश्व विजेता। अजर अमर बहु विश्व विजेता, अजर अमर बहु विश्व विजेता। ऋषि मुनि मन पूजा करे, पानी भरे 33 कोटि देवता। पानी भरे 33 कोटि देवता, 33 कोटि देवता। ऋषि मुनि मन पूजा करे, पानी भरे 33 कोटि देवता। 33 कोटि। का सुनत हँव मैं? ते नहीं जानत भैया? अरे, ते बताबे तभे तो जानहूँ। अरे, ई बाबा जी के ई संदेश ला कोनो पढ़ लेतेस ना, तो तोला आत्मज्ञान हो जातिस भैया। अरे, कइसन आत्मज्ञान? आज गुरु घासीदास जी के ओकर बताए रास्ता में चलतेस ना, अच्छा। तो जिंदगी खुआर नहीं होतिस, ना तोला कोई ला पूछे के जरूरत नहीं होतिस। कइसे रे, कइसे? जानथस, जे रावण रहिस, जानथस ना, हमन हर साल के साल मारथन, मगर वो रावण कभी नहीं मरे। नहीं मरे। हर दसरहा में हमन रावण ला मारथन। जानथस भैया? हाँ। काबर नहीं मरे जानथस? काबर नहीं मरे? जब तक ये पापी रूपी रावण ला नहीं मारबे ना, जेन तोर शरीर में हमाए हे, तब तक वो पुतला रावण नहीं मरने वाला हे मोर भैया। नहीं मरेगा। ओकरे सेती काय कथों जानथस? हाँ। जेकर 1 लाख पुत्र अउ 1.25 लाख नाती रहिस मोर। कते? 1 लाख पुत्र अउ 1.25 लाख नाती रहिस। जब रावण मरिस ना भैया, हाँ। इतना घमंडी, इतना अहंकारी, जेकर कोई हद पार नहीं कर सके। कहे तो ओकर, जब रावण मरिस, ओकर डेहरी में कोनो दिया जलइया नहीं पहुंचिस। ओला कहाथों भैया, तो हमन कोन खेत के ढेला अन, जेकर 1 लाख पुत्र अउ 1.25 लाख नाती रहिस रावण के, जब मरिस ना, तो ओकर डेहरी में दिया जलइया नहीं बाचिस। सुनत हस? ओकरे सेती काय कथों जानथस? काय कथस? ए जेला कहिथे जय गुरु घासीदास बाबा की जय हो। अतका बेर कहाथन हमन, जय बोलाथन, मगर सबो दाई ददा भाई बहिनी मन से निवेदन करत हूँ, आज पावन अवसर हे, गुरु घासीदास बाबा जी के जयंती अवसर में आप सबो झन सकलाए हो, मगर कोई हाथ उठा के जय नहीं बोला। अगर आज बाबा जी के जन्म अवसर में आए हो ना, अगर सही दिल से अगर बाबा जी ला मानत हो, तो दोनों हाथ ला उठा के जयकारा लगाना है। बोलो गुरु घासीदास बाबा की जय हो। बोलो गुरु घासीदास बाबा की जय हो। ए जेला कहिथे कंचन काया दूजा माटी हे गा। जेला कहिथे कंचन काया दूजा माटी हे गा। कोन जनी अखिलरिया भगाए। कोन जनी अखिलरिया भगाई, कोन जनी राख पाई रे दूजा माटी हे गा। जेला कहिथे कंचन काया रे दूजा माटी हे गा। जेला कहिथे कंचन काया रे दूजा माटी हे गा। कंचन काया रे दूजा माटी हे ना। जेला कहिथे कंचन काया रे दूजा माटी हे ना। जेला कहिथे कंचन काया रे दूजा माटी हे ना। जेला कहिथे कंचन काया रे दूजा माटी हे ना। कहिथे कंचन काया रे दूजा माटी हे ना। जेला कहिथे कंचन काया रे दूजा माटी हे ना। अरे ये दादा। ओए। अरे सुनत हस? हाँ। अरे गात बजात अब्बड़ बेर हो गे जी। कइसे? अरे एकदम लस लाग गे। लस खा गे? हाँ। काय कमात रहे तेमे लस खा गेस? अरे वइसे नहीं कहों गा। हाँ। अरे कहे के मतलब, हाँ, भूख के मारे लस लागत हे कथों गा। भूख के मारे? हाँ। बनेच कमाई करे हो बस। एक काम करबे। हाँ। अरे तोर भौजी ल बलातेस कथों जी। कोन ला? कोन ला? हाँ। अरे उही ला रे। ओ फुलेसरी ला। अरे वोला रे, वोला। मैं तोर पुराना सेटिंग ला कहत का? अरे! कोन ला कथस गा? अरे वो हथगड़हीन ला कथों गा। हथगड़हीन ला? ता? हाँ, उसने नहीं कथस रोगहा। वाह। ए, अबे वो हथगड़हीन, हाथी म चढ़ के आबे, आ हई, आ, आ, आ। आबे, आबे वो। आबे, आबे वो। आबे, आबे वो बाई। आबे, आबे वो गा बाबा जी। लोटा में पानी धर के तरिया जाबे वो। लोटा में पानी धर के तरिया जाबे वो। ओ लोटा में पानी धर के तरिया काबर जाही? ते कइसे बेरा ल कुबेरा नहीं दिखा, सलकरहा पहुंच जाथस। वाह। रात को कोन आदमी बइठे हे, कइसे करत हे? त मैं का जानत जी, ते ओकरे बर बइठत कहिके? का काम करत हे, का धाम करत, कहीं नहीं सोचत हे, सीधा पेल देथे। वाह। हैं? ते नहीं समझे? अरे नहीं समझे। तरिया पार में कोन बइठे हे? कोन बइठे? शंकर भगवान ह दंग दंग ले बइठे हे। ओकरे मुड़ी में पानी रुकोय बर लोटा में पानी धर के आबे कहत हूँ। तब वइसने मने फोर के नहीं कहते रे। ओकरे सेती काय कहे हूँ जानथस? काय कहे? एक लोटा जल अउ हर समस्या के हल। सुनत हस? अरे ये दानेश। ओए। अरे हमर बीच में रे पर्ची ला लेके आए हंव। ये मेडिकल वाला हे का रे? अरे नोहय रे, बने रे नाम ला रे। श्री पंकज दुबे, प्रिंस बबलू बंजारे के ओर से हमारे बदरिया परिवार को 100 रुपए के सादर सप्रेम भेंट मिले हे। हमारे बदरिया परिवार के ओर से बहुत बहुत साधुवाद, धन्यवाद। देबे 100 रुपया मोला। अबे वो, ए हाथी गाड़ी। साला कइसे 12 बज के काम